उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी के नगरीय निकाय और पंचायत चुनाव बर गठित घोषणा पत्र समिति के संयोजक अमर अग्रवाल ह पत्रकार मन से चर्चा में बताइन कि प्रदेश के चुनाव मूल रूप से विश्वास के जनादेश में बदले के प्रक्रिया हे। जो विश्वास भारतीय जनता पार्टी के सरकार ऊपर राज्य के जनता ह विधानसभा लोकसभा में जाहिर कर चुके हे, वही जनादेश ला स्थानीय चुनाव में फिर से हासिल करे के जरूरत हे। वही उद्देश्य से पार्टी के घोषणा पत्र बनाए जात हे। अमर अग्रवाल के कहना रिहिसे कि एक साल पूरा होए के बेरा में राज्य सरकार डहार ले जनादेश परब मनाए गे रिहिस हे, जेमे ही बात के खास उल्लेख होइस कि जनता के विश्वास के जरिए ही भारतीय जनता पार्टी के सरकार ह मोदी के गारंटी के हर वादा ला पूरा करे में सफल होवत हे। अमर अग्रवाल के कहना रिहिसे कि भाजपा ह अपन मंत्र "हमने बनाया है, हम ही संभालेंगे", यही आधार में राज्य के विकास बर लगातार प्रयास करत हे। वही मंत्र से नगर पालिका, नगर निगम और जिला स्तर के पंचायत, जनपद पंचायत, ग्राम पंचायत में भी पार्टी ला सफलता हासिल करे के प्रयास करना हे। तो छत्तीसगढ़ की आम जनता का विश्वास हमारे ऊपर बढ़ा है और उसका उदाहरण है कि अभी लोकसभा के चुनाव में, उस लोकसभा के चुनाव में जनता को लगा कि ये सरकार वादा पूरे करने वाली है, हमारी भावनाओं का सम्मान करने वाली है। 11 में से 10 सीटें अब तो ये। फिर रायपुर दक्षिण का उपचुनाव हुआ। रायपुर के दक्षिण के जो चुनाव आए, अगर आप वोट का प्रतिशत देखेंगे तो 2023 में जो हमको वोट के जीत का जो फासला है, उससे ज़्यादा सुनील सोनी जी को दिया। ये सारे नतीजे बताते हैं कि आम जनता का विश्वास हमारी पार्टी की सरकार के ऊपर, इस प्रदेश के मुख्यमंत्री आदरणीय विष्णुदेव साय के ऊपर, हमारे मंत्रिमंडल के सारे सहयोगी के ऊपर, हमारे सारे विधायकों के ऊपर, जनप्रतिनिधि के ऊपर छत्तीसगढ़ की जनता का विश्वास है। और फिर से एक अवसर आया है, क्योंकि अगर हम देखें तो चाहे पंचायत हो, चाहे नगरीय निकाय, छोटे मोटे या शहर के जो विषय रहते या जो गांव के विषय रहते, उसके सारे विकास की जवाबदारी लोकल संस्थाओं की होती है। तो ये चुनाव की तिथि घोषित हो गई। नगरीय निकाय का मतदान है, वो 11 फरवरी को होगा और 15 तारीख तक नतीजे आ जाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर जिले के प्रभारी सचिव और अपर मुख्य सचिव ऋचा शर्मा ह आज शंकर नगर स्थित नशा मुक्ति केंद्र संकल्प के निरीक्षण करिन। ये मौका में ऋचा शर्मा ह नशा मुक्ति केंद्र के संस्थान डहार ले करे जा रहे प्रयास के जानकारी दीन। उनकर संग म कलेक्टर गौरव सिंह, एसएसपी डॉक्टर लाल उमेद सिंह और जिला पंचायत के सीईओ विश्वदीप भी मौजूद रहिन हे। सचिव ऋचा शर्मा ह नशा मुक्ति केंद्र में भर्ती मरीज मन से भी मुलाकात करिन और किहिन कि अपन इच्छा शक्ति से ओमन ला नशा के लत छोड़े बर निश्चित रूप से प्रयास करना हे, काबर कि नशा केवल एक व्यक्ति ला नुकसान नहीं करे, बल्कि पूरा परिवार ला परेशान करथे। ये मौका में सचिव ऋचा शर्मा ह संकल्प की गतिविधि के बारे में भी विस्तार से जानकारी प्राप्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गरियाबंद जिला के मैनपुर इलाका में कुल्हाड़ी घाट के जंगल के तीर में पिछला 3 दिन से चले मुठभेड़ के बाद सुरक्षा बल के जवान मन अब धीरे-धीरे अपन कैंप में लौटे लगे हे। नक्सली मुठभेड़ के तीसरा दिन पुलिस ला दो और नक्सली मन के शव मिले रहिस हे। एकर बाद वहां से 1000 जवान मन 3 दिन तक मुठभेड़ में डटे रहे के बाद आज अपन अपन शिविर में लौटिन तो पूरा गांव में सन्नाटा देखे बर मिलिस। लोग मन अब जंगल के डहार जाए से भी थोड़े कतरात हे। ओमन के कहना हे कि फिलहाल और नक्सली मन के वहां मौजूद होए के आशंका हे, एखर सेती ओमन के जान के भी खतरा बने हुए हे। वहीं सुरक्षा बल के जवान मन के कहना हे कि फिलहाल ग्रामीण मन ला नक्सली मन के मौजूदगी ला देखत फिलहाल जंगल के डहार जाए से निश्चित रूप से बचना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के रामानुजगंज में सहकारी बैंक में 1 करोड़ 33 लाख रुपए के गबन के मामला में दो आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। उस समय तत्कालीन शाखा प्रबंधक शंकर राम भगत और एक अन्य सहयोगी मनोज विश्वास ला मामला में गिरफ्तार करके ओमन से पूछताछ शुरू कर दे गे हे। ये राशि किसान और सहकारी समिति और खाता धारक मन के लोन और लाभांश से गबन करे गे रिहिस हे। ये मामला में विजय उइके और राजेश पाल ला पहले ही गिरफ्तार करे जा चुके हे। आज मुखबिर के सूचना से जब शंकर राम भगत और ओखर सहयोगी कहीं मौजूद हैं, ऐसे सूचना मिलिस, तो तत्काल पुलिस के दल ला वहां रवाना करके दोनों आरोपी मन ला गिरफ्तार करे गिस हे। मनोज विश्वास ला राजपुर से गिरफ्तार करे गिस, जबकि दूसर साथी शंकर राम भगत ला बलरामपुर से ही गिरफ्तार करे गे हे। गबन के राशि बर फर्जी समिति बनाए गे रिहिस हे और चेकबुक और निकासी पर्ची के माध्यम से पूरा राशि ला निकाल के निजी खाता में जमा करा ले गे रिहिस हे। ये मामला में अलग-अलग धारा के तहत मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। आरोपी मन के अचल और चल संपत्ति के भी जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार के कलेक्टर दीपक सोनी ह सिमगा विकासखंड के अंतर्गत खपरीडीह गांव के मिडिल स्कूल और हाई स्कूल के छात्र मन से आज मुलाकात करिन और ग्रामीण मन के स्वास्थ्य के जांच शिविर के भी निरीक्षण करिन। ये मौका में स्कूली विद्यार्थी से चर्चा के दौरान कलेक्टर हमन ला समय में भोजन करे के साथ साफ सफाई के खास ध्यान रखे और शिक्षक मन के बताए हुए काम ला समय में पूरा करे के बारे में भी निर्देश दीन। कलेक्टर ह शिक्षक मन के भी गतिविधि के जानकारी दीन, संगे संग मध्यान्ह भोजन के मेनू और स्कूल परिसर में साफ सफाई, शौचालय, पिए के पानी आदि व्यवस्था के बारे में भी जानकारी दीन और किहिन कि यदि शौचालय में साफ सफाई नियमित रूप से नहीं करे जाही तो संबंधित व्यक्ति के खिलाफ कार्रवाई भी करे जाही। कलेक्टर ह स्वास्थ्य जांच शिविर में मौजूद डॉक्टर मन से भी वहां आने वाला मरीज मन के इलाज के बारे में विस्तार से चर्चा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पुरानी बस्ती महामाई पारा निवासी कमला बाई और ब्रजलाल मन सीएसपी पुरानी बस्ती थाना ला एक लिखित आवेदन दे करके शिकायत दर्ज कराए हैं कि पूर्व पार्षद सालिक सिंह ठाकुर ह अपन करीब 15-20 समर्थक संग उनकर पारिवारिक जमीन के बंटवारा वाले हिस्सा ऊपर अवैध रूप से कब्जा करे के प्रयास करत हे। संगे संग उनकर जौन जमीन की कीमत करीब 22 लाख रुपए हे, ओला कलेक्टर से जानबूझ करके लगभग 4 लाख रुपए कीमत बतला करके बैनामा के जरिए कोई दूसर व्यक्ति ला बेचे के भी प्रयास करे हे। एखर अलावा ओमन ला अवैध कब्जा के साथ में ही जान से मारे के धमकी भी लगातार देत हे और गाली गलौज भी करत हे। ये लिखित शिकायत सीएसपी थाना में दर्ज कराए के बाद कमला बाई और ब्रजलाल के कहना हे कि ओमन ला जान के खतरा हे। एखर सेती पुलिस ये मामला में यदि जल्दी कार्रवाई नहीं करही तो सालिक सिंह ठाकुर ह उनकर ऊपर फिर से कोई न कोई तरह से हमला या खतरा पैदा कर सकत हे। भाजपा पूर्व पार्षद सालिक सिंह ठाकुर हमारे जमीन, छोटा सा टुकड़ा जमीन है, उसको आने की, कब्जा करने की कोशिश कर रहे हैं। हमारे बाउंड्री को तोड़ दिए और अवैध कब्जा करके हमको दादागिरी करते हैं और 10-20 गुंडे लाके हमारे पूरा दीवार को, मतलब, क्षति पहुंचा दिए हैं। और बोलते हैं, "हमारा सत्ता है, हमारा राज है, आप क्या कर लोगे? थाना जाओ, दुनिया जाओ, कोर्ट जाओ, कचहरी हमारा ही है।" हाँ, हाँ भैया, आप ही का है, सब संसार ही आप ही का, तो दुनिया में हम लोग बेकार ही है, ऐसा बोलते हैं। हाँ, क्या कर लोगे, ऐसा बोलते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा जिला में चलाए जात नक्सल उन्मूलन अभियान के अंतर्गत नक्सल गतिविधि ऊपर अंकुश लगाए के इरादा से नक्सल गश्त में तलाशी अभियान तेज कर दे गे हे। लगातार सक्रिय माओवादी मन के धरपकड़ बर भी एरिया डोमिनेशन के कार्रवाई करे जात हे। यही कड़ी म बुधवार के मुखबिर से सूचना मिले के बाद अरनपुर क्षेत्र के बर्रेम ग्राम के अंदर जंगल में तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के जवान मन ला मुख्य मार्ग से करीब 5 किलोमीटर दूर समेली से बर्रेम जाए के रास्ता में 2 किलो के प्रेशर बम मिलिस, जेला तत्काल बम डिस्पोजल स्क्वाड डहार ले निष्क्रिय करे गिस। सुरक्षा बल के जवान मन के कहना है कि ये काफी बड़े बम रहिस हे, यदि एला निष्क्रिय नहीं करे जातिस तो बहुत बड़े मात्रा में जान माल के नुकसान हो सकत रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।